नमस्कार, जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी बोली के नंबर 1 चैनल म आप जम्मो लोगन के जोहार हे। आप मन सक्ती जिला ले समाचार सुनत हा। आप मन हमर चैनल सीजी पंचायत न्यूज कोन जगह ले सुनत हा, कमेंट कर जरूर बताहा। त सबले पहली आज के प्रमुख समाचार। मामूली विवाद ल लेके हत्या करोइया आरोपी पति गिरफ्तार। मामला जैजेपुर पुलिस के कार्रवाई, जिहां मनोज कुमार टंडन पिता पन्नालाल टंडन उमर 23 साल रहुइया सलनी अपन पत्नी मृतिका ममता कुमारी टंडन, पति मनोज कुमार टंडन उमर 21 साल रहुइया सलनी ला मृत अवस्था म सीएचसी जैजेपुर लाए गइस, जिहां डॉक्टर मन मृत घोषित कर दिन। 36वां राष्ट्रीय सड़क सुरक्षा माह अउ खाकी किड्स अभियान के तहत जिला सक्ती के सरकारी अउ प्राइवेट स्कूल म स्कूली बच्चा मन ला यातायात नियम अउ बाढ़त साइबर अपराध ला लेके जागरूक करे के ये अभियान चलाए गइस। थाना जांजगीर क्षेत्र के ग्राम खोखरा म स्पोर्ट कॉम्प्लेक्स स्टेडियम म निर्मित रनिंग ट्रैक म मोटरसाइकिल म स्टंटबाजी करोइया दू युवक मन ला भारी महंगा पड़िस, जिहां वायरल वीडियो के आधार म जांजगीर पुलिस के कार्रवाई। 6 लीटर कच्ची महुआ दारू संग आरोपी गिरफ्तार। थाना पामगढ़ पुलिस के कार्रवाई, जिहां आरोपी बलवंत बंजारे 40 साल ला न्यायिक रिमांड म भेज दिए गए हे। एती यातायात पुलिस जांजगीर अउ जांजगीर पुलिस के सराहनीय पहल, जिहां गाड़ी मन म दुर्घटना ला दृष्टिगत रखत हुए उचित बचाव सेती लगाए जावत हे रिफ्लेक्टर पट्टी। आकाशवाणी अउ दूरदर्शन के लोकप्रिय गायक अब जिला पंचायत क्षेत्र क्रमांक 5 के लोकप्रिय प्रत्याशी श्री लक्षण कुमार सतरन जिला पंचायत क्षेत्र क्रमांक 5 मालखरौदा ले लोकप्रिय प्रत्याशी। छत्तीसगढ़ के मुंगेली जिला के सरगांव म मौजूद फैक्ट्री म निर्माणाधीन चिमनी के गिरे ले तीन ले चार मजदूर दबे के आशंका। बचाव अभियान चला के मलबा म दबे मजदूर मन ल निकाले के अभियान जारी हे। ग्राम पंचायत लिट्टीपुर सरपंच पद सेती प्रबल दावेदार हो सकत हे शिवेंद्र बहादुर चंद्राकर। लिट्टीपुर चुनावी बिगुल बजे के पहिली लोगन मन म ग्राम विकास सेती बढ़िया स्वभाव अउ कुशलता होय के संग सामाजिक चिंतक। डिजिटल पंचायत बेलादुला खरवानी के सावित्री अजगले पति मोहित राम के 9 तारीख के अचानक निधन हो जाय ले परिवार म शोक के माहौल। गांव के शमशान घाट म दिन हे अंतिम विदाई, परिवारजन मन होइन हे शामिल। एती नेता प्रतिपक्ष माननीय चरणदास महंत जी दिन हे माता जी ला श्रद्धांजलि अर्पित। मालखरौदा के पिहरीद गांव पहुंच के माता जी के फोटो म पुष्पमाला अउ वस्त्र अर्पित करिन हे। परिवारजन ले सौजन्य मुलाकात तक करिन हे। सक्ती कलेक्टर जिला म तीन स्थानीय अवकाश के करिन हे घोषणा। आप मन ल बता दी कि 14 जनवरी मकर संक्रांति, 1 अक्टूबर दशहरा अउ 21 अक्टूबर के स्थानीय छुट्टी रही अउ ए छुट्टी बैंक, कोषालय अउ उप कोषालय सेती लागू नइ होय। डिजिटल पंचायत के बाबा गुरु घासीदास जयंती के फाइनल प्रतियोगिता म मुक्ता पंथी पार्टी मारिस बाजी। बता दी कि कुल आठ अलग-अलग पंथी पार्टी मन प्रतियोगिता म शामिल होय रहिन हे। जशपुर विधायक के ऊपर अब एफआईआर दर्ज करे के आदेश, जिहां ईसा मसीह के ऊपर विवादित टिप्पणी के मामला जिला न्यायालय म दर्ज परिवाद के सुनवाई करत हुए प्रथम श्रेणी न्यायिक मजिस्ट्रेट अनिल कुमार चौहान भाजपा के ऊपर अब कार्रवाई। बता दी कि 1 सितंबर के सामाजिक भवन के लोकार्पण के बेरा विवादित टिप्पणी के आरोप लगे रहिस हे। एठी गांव म होइस मेला के आयोजन, जिहां बच्चा अउ महिला मन म भारी उत्साह के माहौल। सिद्ध बाबा के मेला म हर वर्ग के लोगन मन मनोरंजन अउ खिलौना के बाजार संग बुजुर्ग मन पूजा पाठ म लीन रहिथें। ग्रामीण मन सरकारी भूमि ले अतिक्रमण हटाए के मांग ल लेके करिन चक्का जाम। प्रदर्शन म भारी संख्या म ग्रामीण मन होइन हे शामिल अउ प्रशासन के खिलाफ नाराबाजी तक करिन हे। टेंट हाउस के गोदाम म लगिस आगी, लाखों रुपया के सामान जल के हुइस राख। खैरागढ़ के बरेटपारा म मौजूद एक टेंट हाउस के गोदाम म लगिस भीषण आग ले लाखों रुपया के सामान जल के हुइस राख। गोदाम ले उठत आग ल देख के आसपास के लोगन मन अपन घर ल खाली कर सुरक्षित जगह भागिन। खारून नदी म तैरत मिलिस महिला के शव, हत्या या आत्महत्या, जांच जारी। मिले जानकारी के अनुसार छत्तीसगढ़ रायपुर के डीडी नगर थाना क्षेत्र म महादेव घाट के पास खारून नदी म एक महिला के शव संदिग्ध परिस्थिति म मिले हे। कोरबा म भीषण सड़क दुर्घटना। कोरबा जिला म बिहनिया होइस सड़क हादसा। सड़क दुर्घटना ह पूरा क्षेत्र म हड़कंप मचा देहे हे। ए दुर्घटना पसान जटगा के बीच तिलई डाट जंगल म होइस ए हादसा, जेमा एक ट्रक अउ एक टेलर के बीच होइस टक्कर। हादसा म ट्रक चालक गंभीर रूप ले घायल अउ दोनों वाहन के होइस। प्रेमी के लगातार संबंध बनाए ले होइस प्रेग्नेंट। जी हां, छात्रावास म दिए रहिस एक बच्ची ला जन्म। आरोपी तेलंगाना ले गिरफ्तार। पुलिस के मुताबिक शादी के झांसा दे के आरोपी नाबालिग छात्रा ले लगातार दुष्कर्म करत रहिस अउ छात्रा गर्भवती हो गइस अउ एक बच्ची ला जन्म दिस। पूरा मामला कोरबा जिला के एक छात्रावास के बताए जावत हे। सक्ती जिला के कलेक्टर जनदर्शन म मिलिस कुल 24 आवेदन। आप मन ला बता दें कि सबो आवेदन ला संबंधित अधिकारी मन ला दिन हे आवेदन ला निराकरण करे सेती निर्देश। अउ सबो मंगलवार के साप्ताहिक जनदर्शन के होथे आयोजन। त बने रहो हमर चैनल म। अब रोज नवा नवा छत्तीसगढ़ी बोली के समाचार सुने सेती चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव। जय जोहार।